बांसेदाबाद में गुज़िरियल 2 महीननि खां बदअमनीअ जी बाहि भरियल आहे। उन जो सबबु जेके हिते मुक़ररु आहिनि पुलिस जा नाअहल ऑफिसर। सुप्रीम कोर्ट जो रिकॉर्ड ते ऑर्डर मौजूदु आहे त को बि सब इंस्पेक्टर पंहिंजे ज़िले में SHO नथो लॻी सघे, पर हिते इहा लाक़ानूनियत आहे त 15 इंचार्ज मंज़ूर दल जेको हितां जो आहे, हिते भान ऐं तहलके सेवण जे माण्हुनि खे ॻाटे में लॻल आहे। हू करे छा थो, हुन जो न अमन अमान बहाल करण जो हुन जो कमु आहे, न शहरनि जे माल ऐं जान जी तहफ़ुज़ करण जो कमु आहे। हुन जो हिकिड़ो ई कमु आहे त हिते मंशियात हलाइणी आहे, ज़ेड वारे खां घणो भत्तो वठिणो आहे, ज़ेड वारनि खे कीअं सपोर्ट करिणो आहे। हिते बांसेदाबाद जे शहरनि खां अलावा जेके कलमकार आहिनि, सहाफ़ी आहिनि, प्रेस क्लब मां 3 दफ़ा चोरियूं थी चुकियूं आहिनि। हर एक सहाफ़ीअ खां असांजो प्रेस क्लब जो सदर आहे मुज़फ़र अली खोखर, उन जे घर जे ॿाहिरां मोटरसाइकिल बिल्कुलु नई चोरी थी वई। असांजो प्रेस क्लब जो जनरल सेक्रेटरी आहे आदम मिंगल, उन जे घर ॿाहिरां मोटरसाइकिल चोरी थी वई। अब्दुल करीम जमालीअ खां मोटरसाइकिल उन जी चोरी थी वई। मूंखां मोबाइल फ़ोन फुर थी वई। इन मां तव्हां अंदाज़ो लॻायो त हू असांजी मोबाइल न ट्रेस ते था लॻाइनि, न ई को हिन वक़्त ताईं हेतिरियुनि वारदातुनि जी का पुलिस असांखे का ॾिनी आहे त भई असां ही को शक जे बुनियाद ते माण्हू गिरफ़्तार कयो आहे। ही कुझु बि कमु करण लाइ तयारु न आहिनि। असीं त सम्झूं था त ही एतिरो त बाअसर आहे मंज़ूर दल 15 इंचार्ज, जंहिंखे SSP बि कुझु नथो करे सघे। हू सरेआम चवंदो त तव्हां छा बि वञी कयो, मूंखे कुझु बि न थींदो। सो अॼु असीं वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह जे CM हाउस कैंप ऑफिस जे ॾाढो अॼु एहतजाज रिकॉर्ड कराए रहिया आहियूं। असांजो मुतालबो आहे त चोरियूं वापसि करायूं वञनि ऐं मंज़ूर दल जेको नाअहल ऑफिसर आहे, जंहिंखे जेको आहे सो शहरनि जे जान ऐं माल जी हिफ़ाज़त जो को हू ज़िम्मेवारी खणण लाइ तयारु न आहे, उनखे फिलफोर हटाए वञे। तव्हां सां कमेंटमेंट कई वई हिते जेको आहे तव्हां मंज़ूर